जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम कदरमंद ज़ैम साजिद वाइद नन रागले मा स्पेयर पार्ट्स मार्केट ता कम मिंगवर स्वाद के छे स्पेयर पार्ट मार्केट ते आगे के मौजूद यमा तासु सर दागे इन्फॉर्मेशन शेयर कोमा स्टार्ट में वागस्तो द अब्दुल रऊफ जेन्युइन बॉडी पार्ट्स द शॉप ना और दिन मख के मुंग लाइव स्ट्रीमिंग वको लाइव स्ट्रीमिंग का चौंके मुंग ता इंटरनेट लग मसला व नो बदेवा ज मुंग बावस दा वीडियो को तासु सर बबिया दागे डिटेल्स शेयर को नूर कंप्लीट डिटेल्स बम तासु ला दिउना अखलू दी सर सर दलते की कम मिस्त्रियान ची दी दागुइना बम तासु बाकायदा इन्फॉर्मेशन कलेक्ट कई और तासु तब द हर से इन्फॉर्मेशन मंग पखपल तो गा संग ची मंग ता द इस्लामाबाद यो मलगरी और द लाहौर यो मलगरी आगु उर्दू स्पीकर्स दी आगु द पारा बोस उर्दू की मंग इन्फॉर्मेशन वर्कौ जी तमाम उर्दू स्पीकर्स के लिए हम बता दें कि अभी हम मौजूद हैं मिंगवरा स्वात में, ये नहर रोड पे। यहाँ पे मिंगवरा स्वात में जो स्पेयर पार्ट्स का मार्केट है बहुत बड़ा मार्केट है, आप आए इनका विज़िट करें और जो भी स्पेयर पार्ट आपको चाहिए। अभी जो हम जिस शॉप में मौजूद है अब्दुल रऊफ जेन्युइन बॉडी पार्ट्स डीलर, इनसे हमने इब्तिदा की है तो इनसे हम डिटेल्स लेंगे, पश्तो में डिटेल्स लेंगे, आपने खपा नहीं होना है, फिर हम उर्दू में उसकी डिस्क्रिप्शन आपको देंगे। चलिए इनसे डिटेल्स लेते हैं। अस्सलाम वालेकुम जी अब्दुल रऊफ साहब संग चिमुंगा कतुन को तस्ता सुदा दुकान खो दी की साइड मिरर्स दी और मुख्तलिफ किस्म स्पेयर पार्ट्स अवेलेबल दिनो दिन मख के होता सो मुंग डिटेल्स उमरा कल लाइव स्ट्रीमिंग के चे सर 2001-2 मॉडल कम दगदी आगे बता लग मुंग दोहराव कही दी वीडियो की ची कम 2001-2 मॉडल विड्स चीरी द साइड मिरर्स او کتاسو د دې نور د بریک باتیانو وغیرہ دا کم پرایسز چی کمپلیټ ډیټیلز تاسو سون انفارمیشن هم ته وایي جی دا کله چې د هر ماډل دا فرق یو چې بالکل فرش وي هغه د قیمت سیوای او چې کم کریک کی یا خپل ماته یا دغه نو هغه لګریټ کمزور دغه لګو 2001 ویډز والا بریک باتی چې موږ ورکو په 1400 روپے باندې جوړ ورکو چې بیا د 5 ماډل چې دینو په 2500-3000 پورې دا 8 ماډل ویډز چې دینو هغه بیا په 7000-8000 پورې جوړ ملاويږي جی ها او سایډ میرر چې موږ سره د هر ماډل شته صحیح دی 100 جی 5000 روپے والا د 10000 روپے پورې موږ سره شته ٹھیک دی جی اشارو والا ساده ریفلیکټیبل د هر ماډل پریس شو ایکزیو شو مارکیټ شو صحیح دی هر ماډل موږ سره سایډ میرر شته صحیح او بریکیان شو هیډ لایټ شو او د موټر سامان شو ریبون شو صحیح دی ها عبدل رؤف صاحب دا راته مو چې تاسو کوم د سپیر پارټس دا کم ډیلران تاسو کوم مال راوړی او د کم ځای نه راوړی او دا راته هم لګ دغه پر دوبه کوم جو او زه تر اوسه پنده د مال راځي خجی کچا سٹاپ دا خجی او دا زموږ کراچي نه راځي لاهور نه راځي او پنده نه راځي پېښور شوبه مارکیټ او د دې ځای په پرایس کې فرق شته کنيشته دا راته وایي نو سب मतलब ارزان او ګران په کم ځای کې مطلب زموږ کوم دلته گاډي دي نو دلته ارزان دي دلته ارزان په خور کې ګران دي دلته ارزان دي ځکه چې دا کم گاډي چې دا ټول سواد دي جی گاډي زیات تر الته نشته الته نشته جی کتن کو څنګه چې تاسو عبد الرؤف صاحب نو اوریدل کا आवाज شور په لحاظ سره سلو نو تاسو ته مونږ هم دا وایو چې څنګه دی وي چې مونږ دوبۍ نه او پنډۍ نه د زګون مال راوړو نو شوبه کې هم ټیک دا چې رغمي لويږي د نمخ کې مونږ تاسو سره یو ویډیو کې دام شیر کړو چې زموږ ملګری تلیو شوبه کې وته ډیر زیات ګران پرایسز وي نو هغه بیا په مردان کې واصله مردان کې ماغي کې لګ لاجیک ته خو ویډیو کې نشو بیانوله خیر سے انفارمیشن نور کلیکټ کولی تاسو راتلی شي باقاعده عبد الرؤف صاحب مونږ ډیر مشکور یو چې د مونږ معلومات راکړل عبد الرؤف جینین بادي پارټس ډیلر जी कदरमंदो रालू ओबल शॉप ता दादे ताइवान ऑटो बॉडी पार्ट सेंटर जापान ऑटो शीशा हाउस दल तक की मुख्तलिफ गाड़ो मिरर्स दी ग्लासेस दी फ्रंट स्क्रीन कम शीशे चीदा आगदी और मुख्तलिफ किस्म दी संग जिदा सो स्क्रीन मानी नहीं ददी डिटेल्स बता ओनर नालू ददी प्राइसेस बता सर शेयर को मुंग सरोसई जी अस्सलाम वालेकुम जी वाजिद अली साहब सर मौजूद यू द शॉप ऑनर दे दिनों पर डिटेल्स अखलू जो सर मुख्तलिफ किस्म गाड़ो ची कम दे शीशी दी और दागी डिटेल बस्ता सर तासु मुंग हुआ है जी चे तासुर जी कम दा शीशी दी कम गाड़ो दी और प्राइस नहीं सरी زمونږ سره د هر ګاډي شیشه ملاویږي بودی کې پاوټیکر کمپنی دا د ټول نه کوي فایو والا مال زمونږ سره ملاویږي ای جی آی ملاویږي ایکس واي جی ملاویږي دا ټول نه خفایي مونږ په فایو کې زیات ډیل کوو
صحیح. او فای خاصو بل باډي پارت زموږ سره ملاویږي ډیپو تایوان کې صحیح دی. هغه زموږ سره ملاویږي فل رینج پرایسز سری پرایسز مختلف قسم یو څو راته لګ دا ایکسلای 2006 ماډل دی جی جی څه په وزرای نو پاو ټایګر په 11000 خالي ازي د هر ګاډي 15,000 روپۍ پاو ټایګر غانې خدا ډیر دا بالکل جرمن پښانی سیم جرمن صحیح دی. ها په دې کې 19-20 نه په کوالټي کې نه په فټینګ کې هیڅ پکې نه بل هډ لایټ شو بریک لایټ شو دا تایوان والی دا خړیږي مړیږي نو دا بالکل د جرمن پښان کار دی چاینا مینه چې نه هغه بیا خړیږي ا تایوان نه خړیږي نو په تایوان کې کار کوو په فایو کې ټول نه بیسټ صحیح دی. जी कदरमंदों चलिए उर्दू स्पीकर्स के लिए हम डिटेल्स देते हैं कि जैसा कि शॉप के ओनर ने बताया कि उनके साथ मुख्तलिफ़ किस्म के ग्लासेस है, गाड़ियों की मिरर्स भी है और बाकी पार्ट्स भी है. तो इन्होंने बताया कि इनके साथ जेन्युइन पार्ट्स भी है गाड़ियों की और ये शीशे जो है गाड़ियों की ये भी अवेलेबल है. तो आप इनसे रब्ता भी कर सकते हैं. इनका कॉन्टेक्ट नंबर है 0335976328 और इनके शॉप का नाम है ताइवान ऑटो पार्ट्स सेंटर और जापान ऑटो शीशा हाउस. जी कदरमंद रालू यो बल शॉप ता गुलाब ओल्ड पार्ट्स डीलर से दे दागोई शॉप ता रालू संग जी तासो मुखामख स्क्रीन मानी नहीं दूसरा मुख्तलिफ किस्म स्पेयर पार्ट्स थी द गाड़ो सेल लपारा अवेलेबल दी द ड्यू डिटेल्स बाद इंफॉर्मेशन बता दी ऑनर ना कनेक्ट काउ संगे अगर दा जमामल करे रे ही इज माय फ्रेंड. जी कदरमंद अनवर शेर से जमूं सर मौजूद है द दे शॉप ऑनर दे दूना डिटेल्स अखलू अनवर शेर से दारा तो ऐसा सरा कम कम किस्म कम स्पेयर पार्ट्स दी दादी और ददी प्राइस सुना सरी कीमतुना जमूं सर रूम में लगी एक्स करोलम में लगेगी और एक्वा हर यो मॉडल ला सर में लगेगी खादा प्रियस एक्वा वगैरह द टूलो स्पेयर पार्ट्स ता सरी दलता स्पेयर पार्ट ग्रांड दी द पिशावर पर मुनासबत सर कना ना पिशावर नारजान दी हट मुंगा जी द डेरो खलको न दावा दल जी पिशावर की स्पेयर पार्ट्स या ग्रानी है और स्वाद की चीज़ अरजान दी नो तासो कराजई 400 मर्दान वगैरह मलगरी मंग सर डेर रब्ता कई नो आगुई अक्सर वही ची यार स्वाद न तासो आलते की स्पेयर पार्ट्स कम चीज़ रागे इन्फॉर्मेशन मंग तरा कई नो मंग रागली उनन स्तासो पवैना बानी स्तासो द पार रागली द इन्फॉर्मेशन तासो तर कौची तासो राशई कम मिंगवरा के पन्नहर रोड बाने पिजागट सर निजदे कम नहर रोड ची दे आगे बानी कम स्पेयर पार्ट्स मार्केट ची रागी तराशी और तासो का सब पकारी नो गुलाब ओल्ड पार्ट्स ची दे नो दू शॉप तर आतले शी दूसरा मुख्तलिफ किस्म स्पेयर पार्ट्स ची अवेलेबल दी खारू मिदारा तो हुआ ची नूर कम द गाड़ी बानटुना वगैरह ची दी कीमत नरी दाव दहर यो जुदा जुदा लेकिन और द रूम जुदा कीमत एक्स द रूम पर वाइट कलर ची रागी सा प्राइस है आई बा 2000 रुपए बानी बानट है 5000 रुपए बानट थे ब्रिक बातियानी वगैरह ब्रिक बतियानी 5500 रुपए बानी 5500 जोड़ा बदी की बस अखवादी खवा रेट पकी कोई या रेट वली ना कवज पे और की दियाल तकरानी दलते mun garzan और तासु द कम जिगी ना माल रागवाड़े पेंडई ना लगा पे पेंडई की अरजानी ना अरजान नहीं वो मंगे लगा और तासु की गेटू का ना तासु पा होलसेल मतलब कोई सही संग जी मलगरी मुंग तो ची दू द पेंडे ना माल लागवाड़ी दिसी मुंगा पिशावर पार्ट्स वाला बसी लाडू नागू चिंग दुबई ना माल लागवाड़ू हो के टिक ता पे पेंडे की दू ता अरजान प्रियूजी नु दू माल चिकम दे आगा द होलसेल बरेटवानी अखली जगह ची दू यो दो पीस ना अखली बल्कि ढेर सामान अखली ढेर माल अखली नो बदे वजह दू ता संग जी रा कारोबार रूल्स दी तासु कते शी जी संग मुंग तासु वी दिन मख की ची मुंग ता कमल गरो डिमांड करे ची यार तासो द स्पेयर पार्ट्स डिटेल्स मुंग दरा कई नो तासो तो मुंग डिटेल्स दर कल नोर शॉप सब मौजूद आ विन मम डिटेल्स आखलू जी कदरमंदो मौजूद यू प ममंद ओल्ड पार्ट्स डीलर प शॉप की और दूसरा टोल मुकम्मल द इलेक्ट्रॉनिक सामान दे नो द दूना बाद इलेक्ट्रॉनिक सामान मुनासबत सर डिटेल्स आखलू जी मुंग सरा द शॉप ओनर कम मालिक ची द दुकान आगा मौजूद है कयूम से तासो मुंग ता दा हुआ है ची जमुंग का तुम को ता लगे इन्फॉर्मेशन ना कई ददी सासो कम कम दगा अवेलेबल दी और दागी प्राइस सुन सरी मुसर को जी दा इलेक्ट्रिक सामान दे लका दी की कोयलुन शू इंजेक्टर शू फ्यूल पंप शू एग्जॉस्ट सुचुन शू बस मुख्तलिफ दा गेट सर्किट शू द
ټول کم الکترونیک سامان چې د سامان دی گاړو د هر قسم گاړو اویلیبل دي تاسو سره موجود دي خجادي قیمتونه سدي بس دغه حکومتونه مختلف دي د وړو گاړو به ارزاني او د وکسار هغه شو مثال کې د وکسار اوس مثال په تور انجکټر شوی ها. هغه په 600 روپے باندې 800 روپے سیټ ملاويږي خا د ویکسار 600 باندې انجکټر دي ها اوس وکسلای شوی هغه 2600 ملاويږي ها یو شو هغه تقریبا 3500 روپے پورې ملاويږي صحیح دی او او پراډو ډي ایکس ټي زد وغیرہ داغه هغه په 9-10,000 انجکټر دي ها دا شان مثال کې د ویلبم په شوی لاګم دا شان د وکسار هغه ارزان دي 1200 باندې دي د ایکس کولې هغه 3500 باندې دي صحیح دی پراډو هغه په سیبه تقریبا 7,500 روپے پورې دي صحیح دا دی شان مختلف ریټونه دي ټیک دی جی قدرمندو څنګه تاسو اوریدل قیم صاحب موږ له انفارمیشنز راکړل او موږ د دې انتهایی مشکور یو چې دوی موږ ته ډیټیلز راکړل हमारी उर्दू स्पीकर्स के लिए हम बता दें कि यार जिस तरह से हम अभी मौजूद है जिस शॉप में ये तमाम इलेक्ट्रॉनिक्स का वो सामान है स्पेयर पार्ट है यहाँ पे इस शॉप में और हर किस्म गाड़ी का स्पेयर पार्ट यहाँ पे अवेलेबल है TX TZ और VXR वगैरह छोटी बड़ी तमाम गाड़ियों के स्पेयर पार्ट्स को जो इलेक्ट्रिकल स्पेयर पार्ट्स है ये इस शॉप में अवेलेबल है हम जिस मार्केट में अभी मौजूद है ये तो एक शॉप है जिसमें सिर्फ इलेक्ट्रॉनिक्स का वो सामान अवेलेबल है बाकी यहाँ पे नहर रोड पे मुख्तलिफ़ किस्म शॉप्स है जिसमें आप हर किस्म गाड़ी के स्पेयर पार्ट्स जो है वो कलेक्ट कर सकते हैं यहाँ से दा ओबल ओनर दे दू इंसिस्ट की चीज यार रसोराशी जम द शॉप वीडियो हो गई नो राखलू अलमजेब एंड ब्रदर्स ओल्ड पार्ट्स डीलर था हाँ अलमजेब एंड ब्रदर्स संग तासो बरी बोर्ड बानी नहीं दूसरा हम स्पेयर पार्ट्स अवेलेबल दी सस्तर सस्ता यूरो आधार हुआ है हाँ दूसरा द रश जिप कम सामान ची स्पेयर पार्ट्स ची अवेलेबल ही नो तासो तक द रश जिप स्पेयर पार्ट पकारी और तासो बस ढेर दर बदर कर से न मिलावेगी नो दू शॉप तारा शई او دلته کې با تاسو ته ملاو شي هغه تاسو څنګه کته شي دلته کې دوسرا مختلف قسم موجود دي دا خبره مې سبا ډبو دي په نهر روډ باندې واقعا ده کم سپیر پارټس مکمل غټ مارکیټ چې ده نهر روډ منګور اسوات پیزا غټ ته نږدې جی د شاپ اونر علمزیب صاحب زموږ سره ولاړ دی دونه به تاسو کو او تاسو ته به د قیمتونو ډیټیلز اخلم نو علمزیب صاحب تاسو ته دا وایي چې څنګه تاسو موږ ته وایي وس چې د رش گاړو سپیر پارټس تاسو سره نو دا په سره مناسبت سره دي د رش د بریک باتیانو څخه قیمتونه دي د بانټو وغیرہ د کلرونو په لحاظ سره راته وایا بریک باتو قیمت خدا سي چې زوړ ماډل چې دی دا 20000 روپے باندې دي زوړ ماډل په 20000 ښه او نوی ماډل چې کوم دی هغه په 35000 روپے نوی ماډل چې دی په 35000 روپۍ دی د رش گاړو بریک باتیانې چې دی او کم پرلوایډ زیاتر خلک پرلوایډ ځکه په ویډیوز کې اکثر دا کسانو یاره ته یو ټکی لزور ورګي نو دا پرلوایډ خلک ډیر زیات د غاړي خوخی او زیاتر خلکو سره دغه دي نو زویم چې دغه تاسو ډیټیلز راکړي چې د پرلوایډ دا بانټ وغیرہ یا مخې ته کم لایټس چې دی داغه وسه قیمتونه دی لایټونه چې کوم دی ایچ ای ډی چې کوم دی هغه په 50000 روپے هډ لایټس چې او ساده چې کوم دی 40000 روپے ساده په 40 دی او باندې چې کوم دی پر لوایډ دا په 50000 روپے باندې دی پرلوایډ په 50000 او خاجي عام چې کوم دی دا په 35-40000 روپے په 35-40 دی څنګه چې تاسو اورئ د ملګرو چې په 35-40 باندې دا عام دی او پر لوایډ کلر کم باندې چې دی په 50000 روپۍ دی خدا ډیماند پرایس ته تاسو به سره خیر ډیلینګ کوئ دوی بس تاسو سره ډیر پرایس کی گزاره کوي دیو شاپ کې تاسو څنګه کته شي بالکل دیو څنګه وی چې د رش گاړو حصہ انجن وغیرہ تاسو سکرین باندې کته هم شي پټوار ها جمنه جیب چی داغه کم پټوهار جیب چی داغه سپیر پارټس دلته اویلیبل نو تاسو راتلی شي जी قدرمندو موجود یو پېښور اولډ باډي پارټس ډیلر کې او څنګه چې دینه مخکې مونږ په لایو سټریمینګ کې هم تاسو سره ریو ډیټیلز درکړي او دوی سره مختلف قسم په هاي پیمانه باندې د دیو د سپیر پارټو کاروبار دی او تاسو دیو شاپ ته راتلی شي پېښور اولډ باډي پارټس ډیلر دیو سره مختلف قسم سپیر پارټس موجود دي د هر قسمه گاړو تاسو دیونه اغسته شي پرایسز هم دلته ډیر خریدو چې کم د ډیلینګ کوي د دوبۍ نه ډایرکټ په ډایرکټ د دیو ډیلینګ کوي د کانټینر راځي او دیو بیا مال راوړي سوات ته په دې کې زیاتره واله ډیلران دي واله ډیلران چې نو هغه د پنډۍ پېښور دینه مال راوړي څنګه چې تاسو کته شي د دیو د شاپ وزټ در باندې کومه دا تاسو کته شي چې پېښور اولډ باډي پارټس ډیلر
موجود یو د په د شاپ کې څنګه تاسو په سکرین باندې ښکاري مختلف قسم گاړو دروازې هم دي. جی دا تاسو کته شي په هاي پیمانه باندې د دیو په ډیره غټه پیمانه باندې کاروبار دی د سپیر پارټس. دا وخت موږ په نهر روډ وتکی چوک سره دی خوا چې کوم نهر روډ دی په منګور اسواد کې موجود یو او منګور اسواد کم سپیر پارټ غټ مارکیټ چې دی په هغې کې موږ موجود یو. جی نورو ملګرو نه پکې هم ډیټیلز اخلو د گاډي د رنګ سازانو نه او د دوی نه هم ډیټیلز اخلو چې په څه بیس باندې دیو د رنګ سپرایسز پرایس دیو لګي او نور دلته په دې نهر روډ باندې چې کوم دی مختلف قسم مصریان دي. جی قدرمند څنګه چې موږ تاسو ته وویل دلته هغه مصري خاني هم دي تاسو کته شي دا مختلف قسم مصریان دلته دي او هر قسمه گاړو د ریپیر کار به دې کې کېږي. دا مونږ موجود یو په منګور اسواد کې په وتکی کې. جی یو بل مارکیټ په نهر روډ باندې د ګاړو د مختلف قسم سپیر پارټسو جی ورزوز تاسو سره شیر کوو. نه نه Buat itu